Disclaimer: Under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. पानी मिलावा न भाई, इसमें पानी मिलावा रे। हे मरी मसान, आबे त आज नहीं तो पाजा। मोला ना पिक्चर बनाना है। का? फिल्म, फिल्म बनाना है, फिल्म। फिल्म बना। बड़े फिल्म बनाना है। बड़े पर्दा में रिलीज करिहाँ, बड़े पैसा कमा। अच्छा, फिल्म बनाहा, फिल्म। 20 देवा तो 20। काबा? अंडा पाउच लाबो, चखना खतम होगे, 20 देवा। कर देना वही गरीब वाली बात। अभी मैं करोड़ों के बात करत रहे ना, करोड़, 2 करोड़, 3 करोड़, 20 रुपया मांग के मोर औकात बता दे तो। का आदमी यार, तैं का आगे बढ़बे? सॉरी, सॉरी, डिलीट, डिलीट, अभी के बात ला डिलीट करा। वैसे ये फिल्म में कै रुपया के लागत आही हो? लमसम 1.5 करोड़ जा सकत है। 1.5 करोड़? 1.5 करोड़? माने के पिक्चर बन बुना के रिलीज विलीज पूरा 1.5 करोड़ में फिनिश। तुहर करा 20 रुपया उबला अंडा लाए पैसा नहीं है, तो 1.5 करोड़ कहाँ ले पाहा? त सुना, छत्तीसगढ़ में कोई भी पिक्चर फिल्म बनाथे ना, वो साला मन कना 1 रुपया नहीं रहे। अंदर के बात बताओं? बतावा। मतलब फंडिंग मारथे ना पीछू अती ला। अच्छा। हाँ। तभे तो मैं कहाँ, साला भूखा नंगा मन एक साल में 22 ठा पिक्चर कैसे रिलीज करथे? अब जाने है तू भेदा गोठ ला। हाँ, हमू ला कोई उसने पैसा देने वाला मिल जाए, पहले हमू पैसा कमाबो, हमू फिल्म बनाबो। हाँ। हाँ, एक झन हवय, ये तुमके पिक्चर में पैसा दे सकत हे। है, हवय। बस, अउ का हे त, बन गेन पैसा वाला। फिल्म बन गे समझा। पैकअप, पैकअप करा मेरे के, पैकअप, पैकअप। चला, चला। आवा, आवा, बैठा, बैठा। देखा, ये हरे हमर स्टूडियो। अच्छा। देखा, ये हरे हमर 38 झन सर। 38 झन? हाव। त ए मेर तो एके झन हवय जी। हे, आज ओकर नाम हे 38 झन। अच्छा, अच्छा, नाम हे, नाम हे। उठाओ ना हो। रहा, रहा ना, उठी, उठी। ए, उठाओ ना, उठा, जल्दी, जल्दी उठा। त उठावा ना ओला। 38 झन सर। हे। उठा ना जी। हे। 38 झन सर, 1.5 करोड़ खुद चल के आए हे, संकेत हे उठा। ए, राजा। नमस्ते, नमस्ते हो। बनेच नाम सुने हन हो तुहर, 38 झन, जन्मे हन तब ले ना मेला ठेला में तुहरे डुप्लीकेट पिक्चर ला देखत देखत, मतलब हो, तुहरे पिक्चर ला देखत देखत आत हन कहत हन। हमर तो भाग्य हे कि तुहर संग हमन ला काम करे के मौका मिलत हे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। त आगे बिजनेस के बारे में बात कर ली, नहीं? हाँ हो, त 38 झन सर, जो तुहर छत्तीसगढ़ी पिक्चर हे, ओकर कतक बजट बैठ जही हो? जो अभी जो हमन के फिल्म हे, वो का है, थोड़ा हाई बजट के, थोड़ा बड़े मूवी है। लगभग ओकर जो बजट है, वो हा डेढ़। तीन। तीन? तीन? डेढ़? तीन, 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 तीन। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, सर, 38 झन के पिक्चर है, तीन तो बहुत कम। 3, 3 करोड़ के। हाँ, हाँ, नहीं त अतके दिन ला पिक्चर बनात हवा, त 3 करोड़ कतक पैसा है? 1.5 करोड़ मोर पास है, 1.5 करोड़ तू लगाहा जी। वैसे लगाए में मैं पूरा, पूरा पैसा लगा सकत हाँ, लेकिन काय अकेला नहीं बोजाना है ना, संग में एको झिन लेके बोजाना है? मतलब उबरना है कहाथे जी, मिलजुल के काम करना है जी। उबरना, अच्छा, उबरना है। उबरना है। हाँ, नहीं, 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 नहीं। जी, बिल्कुल। सर, लेकिन ये सब तो ठीक है का देवा, का है तुहर जो पिक्चर बनात हवा, ओकर स्क्रिप्ट कथे का, तेकर बारे में थोड़ा से बताता था, नहीं? बड़ा सोचे वाली बात होगी, नहीं? वो का है ना, हमर जो छॉलीवुड फिल्म समाज हवय ना, ओमा टूट परे हे कि अपन स्क्रिप्ट ला कोई ला बताना नहीं ना, दिखाना नहीं। अउ अगर मान ले जा दिखा भी देत हवा, त सख्त कार्यवाही है। अपन हीरोइन ला तो आने स्टूडियो भेजे बर लगही। हाँ। आने स्टूडियो? मतलब भेजे बर लगही, मतलब ओला देहे बर लगही, वो पिक्चर बनही ओकर संग। अच्छा, अच्छा, हाँ, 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 ठीक, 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 पिक्चर बना। वही है। वैसे हीरोइन मन ला तो दे मेर बैठा। जांग मा? ए, फिर अंदर के बात ला बताया कोन रे? मिक्सर, मिक्स मारता है। हाँ, चलाओ दे। मैं नहीं बोले, और माइक में लोती लगा जाएगी, नहीं? अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त वैसे तू तो 1.5 करोड़ देत हवा, त माई बाप, आप मन ला तो बता ही सकत हा, तबियत से इज्जत करता हूँ मैं आप मन के। देवा, देवा, बताओ लेकिन वाला। स्क्रिप्ट देत है ना, यूनिक स्क्रिप्ट है। बोले तो हमर छॉलीवुड समाज में कोई लिखे नहीं सके। एक बार का होइस? का होइस? मैं स्क्रिप्ट लिखेंव। कहाँ ले हो? हल्का जे लीकेज हो गयो। चोरी हो गे? मतलब कोन पागे पूछा? कोन पाइस होही? राजा मौली। राजा मौली? ट्रिपल आर ला वही बना दिस। नहीं, सुपर हिट गे रिहिस हो ट्रिपल आर तो। बर्बाद हो गेंव मैं। लेकिन देखिहा, ये स्क्रिप्ट बवाल है। अलगावा ना हो। वजन से ही पता चलत हे तुहला मैं कतका मेहनत करेंव। 25 साल ले लिखे हंव। 1.5 करोड़ देथे, तेकर बर देखाथंव मैं, देखा। साढ़ू के सारी बवाल है। पैसा ला कमाए बर कमाए हे, लेकिन तू पढ़े लिखे नहीं है, काय हो? अरे, साढ़ू के सारी बवाल नहीं, साढ़ू के साड़ी बवाल है। ओ। साढ़ू के साड़ी। मैं लिखे मतलब थोड़ा अलग है, है ना अलग? अच्छा, हाँ, हाँ, नया, नया। अब आप मन लिखे तो बढ़िया होही। लेकिन छोटी मुंह बड़ी बात कर देवा, थोड़ा सा एकर बारे में बताता था। हे, काबर नहीं बताबो सर, 1.5 करोड़ देत हव आप। आवा महाराज, आवा, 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 बैठन दे, बगल बैठा। ए, बगल बैठ। आवा सर, आवा, आवा, बैठा, बैठा, हाँ। बैठा। लेव आप सुनावा। एक घाई पिक्चर बन जाही ना हो, हाँ। ये जतका डायरेक्टर प्रोड्यूसर है ना, ओतका दारू पी के सोंठिया देखिहा तो, अदे 38 झन ला शुरू सोंठिया। त ये जो मोर जो स्क्रिप्ट है ना, हाँ। 700-800 पन्ना के, छत्तीसगढ़ म पूरा छॉलीवुड समाज म एला लिखे के लिए गूदा चाहिए, गूदा। जो सिर्फ 38 झन कना है। वाह। ये टाइटल मात्र ला मोला लिखे के लिए, सोचे के लिए 20 साल लगिस। मतलब 20 साल टाइटल सोचे मा? स्क्रिप्ट तो 4 साल में लिखा। टाइटल सबसे यूनिक है। नहीं, नहीं, यूनिक तो हवय। पूरा छॉलीवुड ला चैलेंज करना, हम अपना टाइटल, अपना स्क्रिप्ट लिख दिही ना, मैं का कहूँ। देखा डायरेक्टर ला, दादा का बाबा कह चपो देथे। नहीं जानत एकर रंगा चाल है। हाँ। 20 साल तो पिए खवई में चल दिस। अउ बाकी के 5 साल टूरी चक्कर में। अबे टाइटल ला रथिया पी खा के लिख दे, 25 सेकंड में लिखे, तेला 25 साल के बतात हे। साढ़ू के साड़ी। अच्छा। मतलब तू समझ सकत हा ना, मैं 25 साल ले हा ये स्क्रिप्ट में काम करे के लिए। नहीं तो हो। त स्टोरी भी एकदम सबसे अलग है। कैसे टाइप की? एकदम अलग। छत्तीसगढ़ के कोई भी स्टोरी उठा के देख लो, सबसे अलग स्टोरी मोर है। त हमन की स्टोरी की शुरुआत कहाँ में होथे मालूम? कहाँ में होही? सबसे यूनिक है ना, सबसे यूनिक है, मैं पहले बता दूं, कोई सकेच नहीं कर सका। ठीक है, ठीक। अलग स्टोरी, हॉलीवुड से भी ऊपर। तुम्हारी स्टोरी में सस्पेंस है, कुछ लागत है हो? 38 झन लिखे ना तो सस्पेंस अउ हॉरर, ये दोनों के ऐसे कोलैबोरेशन मारे है स्क्रिप्ट में ना, पूरा कैथला कस फटका दे हम। हाँ। तो कहानी की स्टार्ट होथे स्कूल के लव स्टोरी में ला। होते तो उसने हो गए हो। अरे, आगे ट्विस्ट है, हाँ। ट्विस्ट आगे, सुना। अच्छा, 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 हाँ, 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 लेवन तो सुनावन ता। तब एमा का होथे, अब हीरो के एंट्री होथे कॉलेज में। कॉलेज में? तू तो ये चीज स्कूल कहे हा हो। स्कूल कहे? ता? अब एमा का होथे, ट्विस्ट में ये है कि अब हीरो हा 12वीं कक्षा पढ़ के एडमिट कार्ड लेके कॉलेज जाथे, एडमिशन ले। अच्छा, अच्छा, हाँ, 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 ये। अब अगला ट्विस्ट सुना ना, पागल हो जा, अगले स्क्रिप्ट का सुना तो पहली मोर तो कहानी चलत जाथे। हाँ। अब वो मेर हीरोइन एंट्री मारी ऑडी मा, फील करा ना फील, हीरोइन ऑडी मा आथे। ऑडी मा आथे। लड़का गरीब है कहानी में। हर पिक्चर में तो लड़का गरीबे च हो, छत्तीसगढ़ के हो। ट्विस्ट आगे है ना, तू थोड़ा सुना तो अभी ट्विस्ट आगे है। अब लड़का गरीब है, लड़की पैसा वाली है। अब तुरंत बाद देखा का होही, का होही। जोर से आवाज है कॉलेज के सीधा गेट पे, कॉलेज के बगल में रही भट्ठी। भट्ठी। सोचा, स्टोरी कैसे सोचे होही हमें, भट्ठी कॉलेज के बगल में। अब का होही, कॉलेज के प्रिंसिपल हा इंग्लिश वाली मैडम के संग में हल्का हल्का इंग्लिश मारत रही। स्टोरी देखा, कैसे लिखे रे 38 झन, कैसे लिखे? देखा, सोच देखा। अब वो मेर का होही, का होही? प्रिंसिपल के लड़ाई हो जही मच्छी वाला संग। मुड़ी मांगे रही, पूछी दे दिही तहन। मुड़ी मांगे, पूछी दे दिही तहन लड़ाई हो जही। स्टोरी कैसे सोचे मैं? स्टोरी देखा कैसे सोचे मैं। इमेजिन करा तू, फील। हाँ, होथे, होथे, होथे। अब का होही सुना? का होही? अब हीरो अपन एटलस वाला साइकिल से उतरही। हाँ। अउ जाही प्रिंसिपल ला बचाए। फाइट सीन नहीं हो, ई तो स्टोरी हो सबसे अलग हटके। बस कॉलर धरे के धरा होही, हीरोइन ला हो जाही प्यार। हाँ, लेकिन 38 झन सर, छोटी मुंह बड़ी बात करे वा, लेकिन छॉलीवुड के लगभग सब पिक्चर में तो उसने होथे काय हो, प्यार, मोहब्बत, दारू। अलग? तुमला नहीं दिखत हे एमा कुछ अलग हे कहूँ? नहीं दिखिस हो। मतलब तुम मोर 25 साल के मेहनत ला एक शब्द मा गेम कर दिया। मउहा के जगह मा इंग्लिश पियत हे। इंग्लिश वाली मैडम के संग मा बैठ के डेवलपमेंट देखा। हाँ, हाँ, हाँ सर, डेवलपमेंट हे भाई। सोच, पिक्चर देखने वाला मन अकबका नहीं जाही ना, त मोर नाम 38 झन। ओकर बाद देखा का होही। का? तू 1.5 करोड़ दे, ओकरे तोला बता। हाँ। छॉलीवुड पिक्चर ला चलाना हे, त बस दू काम कर। का का? कॉलेज के लव स्टोरी बोल देवा अउ दारू भट्टी बोल देवा। वायरल पिक्चर गर्दा मचा दिही, गर्दा। हाँ। 25 साल ले इंडस्ट्री में काम करत हंव मैं। 15-20 ठा कॉपी पिक्चर दे हंव। हीरो हीरोइन ला चेंज करा, बाकी मूवी सेम रखा। बवाल मच जही। तुंहर 1.5 करोड़ के 3 करोड़ बनत हे। हाँ, ठीक है, ठीक है सर। 1.5 बनत हे, 3 बनही ओकर। 3 बनत हे? मतलब 1.5 के सीधा 3, डबल। हाँ, तो तू पिक्चर बनावा। मोर नहीं सुनना स्टोरी फिस्टोरी, सीधा तू शूट चालू करा। चालू करा सीधा। ठीक है, तो चालू हो जाए तो आप जैसे कहा उसने, ठीक है? हाँ, सर। सुना ना, तो अभी कतक पैसा दे, एको हजार धरे हे का? एको हजार धरे हे का अभी? मतलब, नरियर वरियर फोरवा देवा ना। देवा ना, 1000 देवा। बेटा, एकर बियर ले आबे, चार ठन, जा, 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 जा। देवा ना, ओला देत रहा का, देवा, देवा। काहे, थोड़ा ये एडवांस देहे लगही ना, नहीं समझा? हाँ, हाँ। हाँ, ये कैमरामैन मन ला, चल। ता शूट चालू करी? करा। Deal done. Done. चला। चलो। जबर बोरवा फंसा दिस डायरेक्टर साहब। चला, चला, जल्दी अंदर करा। सेटअप ला जल्दी बनाओ, तुमन करा टाइम नहीं है। हाँ हो। ठीक है। ओइच पार करना। ओइच पार करना दे, मेरे, हाँ, एंट्री। फ्रेम ला बढ़िया बनाओ, फ्रेम ला बढ़िया बनाओ। हाँ, भैया। पैसा काट डालही तुमन के। उसे मत करिए हो। बहुत बड़ी स्क्रिप्ट है, कैसे बना मैं पिक्चर ला समझ नहीं आते, टेंशन हो गया, इतने बड़ी स्क्रिप्ट ला कैसे लिख डारे मैं। ए हीरोइन, तैं का सुते, मतलब एती सुत ना, एती बैठ के मेकअप कर दिया, दे दिया। हाँ, ठीक है, ठीक है। अरे कोन कुदिस जी? ए दादा, कोन हे हो? देखा, देखा, देखा। अरे हीरो कुदिस का? पथरा है, पथरा है। भैया, भैया। बहुत टेंशन है साला। कैसे, कैसे बनाबो पिक्चर ला? हाँ, लाइट ला भी हटा दो, वाह। बिल्कुल, बिल्कुल, बहुत बढ़िया, वाह, वाह, का सीन बनी अभी, वाह। कैमरामैन, तैं हट, तैं हट, ओ मेर हट। हाँ, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वाह। हीरोइन दारू पी के हीरो के दाई ल का पीटही? इतना कोन स्क्रिप्ट लिखे हे? ओहो, डायरेक्टर साहब। अरे! कोन हे ओकर दाई धरा होगा? ए, ए, सॉरी सर। अरे साला, तुमन ला अत्ता दिमाग नहीं बे, हैं? प्रोड्यूसर सही ला इज्जत नहीं करत हवा। बैठा sir, sorry sir, sorry, sorry. कैसे करथा हो? लेवा, लेवा। धरा, स्क्रिप्ट ला देखा। चल, एकदम बवाल बन, देखिए। त 38 सर, अभी का चीज के शूटिंग होही? हाँ, अभी जो सीन हवे ना, हाँ। वो हा थोड़ा महंगा सीन हो। त थोड़ा देवा तो पैसा। वो का हे ना, मैं वो दिन, मोर म ले थोड़ा बैंक इशू आ गे हे, मैं निकालत रहे ना, तो मैं इसे लगा दे रहिसे, "Your money is not as you।" 500 रुपए के तेल डलवाया था। हाँ, हो, बैंक इशू होत रथे हो। बैंक प्रॉब्लम है थोड़ा। हाँ, वो बैंक संग होत रथे देवा, हो। देवा पैसा देवा। खर्चा भी बहुत आथे ना। हाँ हो, लेकिन मोर 1.5 ह 3 करोड़ हो जाही ना? है? 25 साल इंडस्ट्री में काम करत हवा, हमन के लास्ट आदमी लाइटमैन वाला कन भी फॉर्च्यूनर हवय। बलक लगाए बर 10 रुपया नहीं है, अउ हमन करा ओला फॉर्च्यूनर बतात हे। तोला सफ्फा बोर दिही रे प्रोड्यूसर, कहाँ लगे से ओकर चक्कर में तैं? साला 20 ठो पिक्चर ला कॉपी मार के हमन एक बार 12 महीना में फेंक देथन। अजीब बात करथे। देवा, कैसे नहीं होही? 3 के जगह 6 हो जाही, गलती से चल गिस ता। खून पसीना के पैसा है हो, देखे रही, हाँ। स्पॉट बॉय, कम here. चार ठे बियर लेके आबे, जा तो। ओ, तू तो एनी टाइम पीते रहता हो। ए, त ओती नरियर फोरिस ना हो, अब मैं थोड़ा ये वाला हूँ, एती नहीं समझा। चला, लेवा। तो अभी के जो सीन है, हाँ। ओमा का होही? हीरो हा स्कूल ड्रेस पहिर के घर के चौखट में जैसे निकलही, हाँ। अउ वैसे ही लड़की ओती ला ऑडी में निकलही। हाँ। ई मेर चलही हॉरर रोमांटिक सॉन्ग। त एमा हॉरर वाला काय काम हो? त यही तो यूनिक हे हो, मैं कसम खा डरे हंव, मोला छॉलीवुड के स्टोरी लाइन ला ही चेंज करना हे। ये पिक्चर में ला देखा तो सौगात बन जाही अभी मिलना। देखा सबसे अलग नहीं। हाँ, नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हॉरर रोमांटिक सॉन्ग। हाँ, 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 हाँ हो, तो थोड़ा गाना के बोल ला थोड़ा से। हाँ, रुका, रुका, सुना, त सुना। बोल कुछ इस प्रकार है, सिंगर एती आवा तो ना, तू भाई रहन दो, मैं गा के बता देता। हाँ, देखा, सुना। हाँ, त हाँ, सुनाओ, सुनाओ। टोपी ल देवा हो। टोपी में कहा थोड़ा वाइब आथे, नहीं समझो, डायरेक्टर अच्छा कहूँ लगता है। त गाना के बोल जो है सबसे यूनिक रखे हम। हाँ, ठीक है। सबसे हट के, कम से कम तो 7 लाख रुपए स्क्रिप्ट में लिख डारे हम गाना के बोले में। 7 लाख? नहीं समझा? सबसे यूनिक गाना का नाम सुना। तू लिखे तो बढ़िया होही हो। हाँ, तब सुनाओ, बोल सुनाओ। सुना तू चुपचाप पहले। हाँ, हाँ। तोला देखे ता हो गे रे प्यार भखली, लाख कर ले तैं इनकार भखली, हो गे प्यार भखली, हो गे प्यार भखली। एमा मैं थोड़ा ना मांदर भी ऐड करवाए हंव, काय थोड़ा छत्तीसगढ़ी वाइब भी। बतावा गाना कैसे, सोच अउ जुबान के जो कोलैबोरेशन होए तेला देखा। हाँ, लेकिन ये मोला बॉलीवुड के कॉपी लागिस हे वो गाना हा। शाहरुख खान के गाना है, वो उसने लागिस हे। मतलब तू कुछ भी कदा है, कॉपी कदा है ला तू, हैं? छत्तीसगढ़ी पिक्चर अब 20-30 ठा भाषा में रिलीज होही, ते बढ़िया है। ये गाना तीन चार ठा भाषा में रिलीज हो जाही, त कॉपी हो गे। वाह, ये बड़ा अजीब बात करे हो। ना, ना, सही कहा, लेकिन मैं सोचे नहीं पाए रहे हो। तू इसने कह के बहुत गलत करे हो। ना, ना, ना। बनावा तू। कहाँ जात हो? जा साला, मोर ईगो ला हर्ट कर दिया। रुका ना हो। जेला पा तेला तैसे, वो ऐसे फलाना ढिमकाना है, कर साला तोर मन के। चल हट। ए भैया, एती आवा तो। कहाँ चल? जाओ तो। मोर वहाँ बिरयानी ला दा। मैं खा के मरिया, मोर दिमाग खराब हो गया, मरी बनाओ picture. Sorry sir, sorry sir, मोला माफ कर देव हो, मैं उसना थोड़ी मोर कहे के कछु इरादा रहिसे हो। ताऊ कैसे कहिया हो, तू मोर पिक्चर ला कॉपी कर देत हवा, हैं? अउ जेला पाथे तेला कर देत हो, सेम तो इसने छोटे कहा था हर पिक्चर में। अरे भाई, मैं 25 साल लगा दे पिक्चर ला बना, मोला बहुत प्रताड़ित करत हे साला प्रोड्यूसर, मैं पैसा नहीं पुरवा, मैं पहली बता देता मैं तुहार। आज मोला माफ कर देवा तो हो। चला दो ते पिक्चर बना, चला उठा। चला दो ते आवा का शर्मा नहीं पोर। रुका ना, पैसा धरन देवा हो। पैसा धर दो। आवा देती। दिमाग सरकाथा फिर। चला, चला हो। इससे बात मत करिए तू। हाँ, मैं पहले बता दे तू ला। मोला बहुत टेंशन आदमी है, मैं राजा मौली ला भी नहीं गमे रहा, मैं तो तू काया। हाँ, मोर माफ कर दो हो, 38 झन सर। ले अब आगे कैसे करना है तेला बताओ। आगे वो का गाना शूट है? तू करा, तुहार मने से करा हो, तू 20 ठा गाना रखे ता बने है, हीरोइन ला तू कॉलेज में रखा, चाहे हीरो तू स्कूल में, तुहार मन के करा। बस मोर ना 1.5 करोड़, 3 करोड़ बना दे हो मालिक। हाँ, लेकिन ये सब तो ठीक है भाई, ता हमर हीरो कहाँ है भाई? हीरो है दे जी। ये हीरो है? ये तो हीरो है। ये सारा त अभी चे दे मेरे ते लाइट फाइट लेती होती करत रहिसे भाई। अरे, वो का है ना, ये थोड़ा हीरो के भी काम कर लेथे और थोड़ा लाइटमैन के भी काम कर लेथे। थोड़ा पैसा ज्यादा बन जाथे ना, ओटी लग जाथे ओकर ऊपर। त जा बेटा, अगला टेक तोरे जा, बढ़िया तैयार हो बे जा। मुंह में थोड़ा फेयर एंड लवली लगा बे, धारा ले। जा, जा। चला, अगला टेक की तरफ चलथन। हल्का टचअप के साथ में ऊपर नीचे। हाँ राजा। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ। का हो गे हो? एकर में काटे नहीं खाटे हो, केहू मतलब के ना होला हो। हाँ हो, 38 झन, एती आवा तो। हाँ। का हो गे जी, मेकअप आर्टिस्ट? हाँ, 38 झन, एकर में तो मेकअप काटे नहीं करत हो, मोर बरस में निपोर के आगे। असंभव गे हो असना, हाँ। बरस से ये काट नहीं खाते मुंह में। अरे मोला जल्दी से शॉट लेना है, अति कैमरामैन रेडी हो गए, मैं बर्बाद हो जाऊँ आज के दिन में। जल्दी मेकअप करा कुछ भी करके, मैं नहीं जाना। काय? हाँ हो, मैं तो तुमला कते छावा कि मन कुर्सी लावा, ये तो तू बीमार कुर्सी लेके आए हवा। अरे, वो जवान मन कुर्सी है, जवानी भी इसने दिखात रहिसे। अभी वो चालीसा पुर के ना डौकी लेके वाला मल हटावा, उसने दिखी। मैं कुछ नहीं जाना, 5 मिनट के अंदर में मोला यहाँ रेडी चाहिए, एकर चेहरा भी और एकर मुंह भी, दोनों के दोनों, समझ में आइस? मैं टेक नहीं बिगाड़ना चाहूँ। चला रेडी करा, आप कुछ भी करे लागे करा। सुना ना, सुना ना, सुना ना, 38 सर, मैं का कहत रहे, अगर तुम्हार छॉलीवुड सगा समाज के राय होही, त मैं मोर ब्रांड मेकअप किट ला निकालथे। काय दू दाना वो महंगा है ना हो, वो पैसा दू दाना ज्यादा लागथे, जाना। पैसा के टेंशन लेथा तू यार, साथ में मैं एटीएम ले घूमत हवा। देवा, प्रोड्यूसर साहब, देवा, पैसा देवा। अरे देवा। लेकिन मोर डेढ़ तीन हो जाही ना हो। ऐसे कुछ मेकअप है, जेला खा के कोई मरा है, ऐसे लगा था, चमड़ी उधड़ जी, उसने दिख रहे मुंह में माल लगा। हाँ, हवय, हवय। शांत रह तू, हो जी तू, हाँ। जरा, काकर मेकअप ला चोराहा, काकर ला नी चोरावा, काकर ला कहाँ लानहा, क्या लानहा, मोला कुछ पता नहीं। मोला 5 मिनट के अंदर में रेडी चाहिए पूरा, पूरा हीरो। समझ में आइस तुमला? अला, ए भैया, जा तो दू ठा बियर लाबे मोर बर। चला, लगावा, खोला तुम्हारा सामान। हाँ भैया, राखड़, निकाला तुम्हारा असर सामग्री हो। ये मिस्त्री काय हो? ये तो करनी फंटी हो, काय हो, तो चेपटी सेपटी धर के लाए हे भाई। मिस्त्री? राज मिस्त्री हो हा। छोटे मोटे मेकअप आर्टिस्ट नो है, बहुत बड़े मेकअप आर्टिस्ट है। इसने का धागा है? साला दीवाल में असने डिजाइन बनाथे, तो ये साला के मुंह में डिजाइन नहीं बना सकी हो। बहुत बड़े मेकअप आर्टिस्ट है, बहुत बड़े। रहा तो हो वैसे, एला कै रुपया दे हवा? 70,000। 70,000? त तोला छोट मोट लागथे हो, तोला मालूम भी है कोन हे वो? अक्षय कुमार के रोबोट 2.0 देखे हवा? हाँ, मैं देखे हूँ। वो चीज बनी थी, जाना था कोन बनाए? कोन बनाए? ये बनाए। ये सात आठ बोरी लगे रहिस हे, पीओपी पुट्टी, तब जाके वो चीज बने रहिस हे। बड़का कलाकारी करे हुई सोचा था। त ठीक है, मैं जात हवं। छॉलीवुड समाज हो, छॉलीवुड अलग ही मेकअप आर्टिस्ट आए हैं। मुँहच कान हे एकर बदगुनिया का। कोन सारा बेटा हीरो बना दिस गा? और हाँ तो तुमला मेकअप आर्टिस्ट कोन बना दिस हो? कोन बना दिस? मैं खुद अपन टैलेंट में बने हँव, टैलेंट में। मैं फील्ड में ना हो, 30 साल खटत हँव, 30 साल ला। 30 साल ले? हाँ। अउ एक समय के बात हे हो। का बात हे हो? अनुज शर्मा खेवाल में पुट्टी मारत रहे हो। तो 9 बाई 9 के डिजाइन बनाए ना हो, तो मोर कलाकारी देख के खुश हो। तब का हो? तो मोर कर आइस, मोला कहिस, "तैं मेकअप आर्टिस्ट बन सकत हस।" अब पूछा मैं दीवाल में का बनाए रहे? का बनाए रहा? लैम्बोर्गिनी। अच्छा। वही समय दिलजीत दोसांझ, वो मन का चाय पिया रही, चाय पियत पियत ना हो, वो लैम्बोर्गिनी छापे रहे ना, फिर हब्बा को देख दारिस। ओकर माइंड में सराट लेके गाना आ गे। काय गाना हो? लैम्बोर्गिनी ते किंदे लौंडा फिर तेरियां, जरियां ने जरियां मुंडा मुंडा तेरियां, जट्ट जट्ट मुंडे अपया। हाँ, एक गाना के बदले मोला 5 लाख रुपए दिस हो हा, त तो मिस्त्री सामान ला भर के आज मेकअप आर्टिस्ट बने हो। Spotman ready. Ready. Light ready. Ready. Actor ready. हाँ, हाँ, ready, ready. Cameraman ready. Ready. बेटा बनवारी, मोर माल ला कोन मारिस बनवारी? ए, कट, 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 कट। स्क्रिप्ट काय जी? ए, बतावा ना। डायलॉग तुम्हार गलत हे, डायलॉग ओसना नहीं हे, मैं बतात हँव। बेटा बनवारी, मोर माल ला कोन मैसेज मारिस रे? बेटा बता दे रे। अइसे हे डायलॉग। चला फिर से बोला। मोर माल ला कोन मैसेज मारिस रे बनवारी? हाँ। जा, जा, एक जा, एक जा। बेटा बनवारी। काय मालिक? मोर मा कट। डायलॉग तुम्हार गलत हे। बेटा बनवारी। काय मालिक? मोर माल ला कोन मारिस बनवारी? हाँ, हाँ, प्रोड्यूसर। काय हो? वो नाने हे तेमा के एनर्जी ड्रिंक देवा तो, देला तो दाना हीरो ला। Energy drink? हाँ, तो गोड़ कांपत हे, देवा। देवा, देवा। हाँ, लेके आत हँव, लेके आत हँव। देवा, देवा। धरा, जल्दी पिया हो, मोर 1.5 करोड़ फंसे जाना, 1.5 के 3 भी करना हे, जल्दी पिया हो, जल्दी, जल्दी। तो कम से कम नून ला देवा ना हो। चटवा, भाई, चटवा। पी लेने यार, इसने पी दे, कछु नहीं हुआ, धर, धर। चल, जल्दी मार, आओ। एक्टिंग कर। Rolling, camera, action. बेटा बनवारी। काय मालिक? मोर माल ला कोन मैसेज करिस बनवारी? मैं नहीं जानत हँव मालिक। बता दे रे बनवारी हो, मोर 1 साल के प्यार रहिस रे, बता दे। मैं नहीं करे मैसेज मालिक। बताबे त बता दे बनवारी, नहीं तो मैं साइबर में तोर नाम केस कर दहाँ। केस मत कर मालिक, गलती से पी खा के कॉल कर डार रहे मालिक, त वॉइस मैसेज छूट गे। ठीक, ठीक बेटा बनवारी, मैं कटहर बेच बेच के एक एक रुपया जोड़ के ओला ओयो ले जाके ओकर गेम करिहा कहत रहे, लेकिन तैं साला कुत्ता सब ले बिगाड़ दे। तैं निकल जा मोर झोपड़पट्टी से। वाह, वाह, वाह। तुम्हार 3 करोड़ बन गे, 3 करोड़। का खतरनाक एक्टिंग कर, मजा आ गे। नया एक्टर आने वाला, नया एक्टर। कट, कट करे, चला खा पिया। वाह, अगला टेक रेडी करा। वाह, वाह, एनर्जी ड्रिंक के कमाल हे, देखा? जमा घोपी क्या जमा? हाँ। जमा। 3 करोड़ बना। चला, आवा, आवा, पीबो खाबो, आवा, आवा। आने वाला काला फ्यूचर रास्ता हे। ये देख उबारी बे। हमर ला हो। बहुत अच्छा एक्टिंग करी हे, बहुत अच्छा, बहुत बढ़िया। मजा आ गया, बहुत बढ़िया। अब ना मोला लागत हे भाई कि अब 1.5 3 हो ही जाना। अरे, 38 झन नाम ही काफी हे मोर स्क्रिप्ट में, नहीं जाना चाहिए तो। अब का लगथे सर, अतने बेहतरीन डायलॉग मारिस हे हीरो हा, तो पिक्चर चल पाही? चलही? हाँ। जबरदस्ती पिक्चर ला चलवाबो। उसने कहा, मोर कना एक ठो स्कीम हे। का स्कीम हे हो? देखा, छत्तीसगढ़ के अधिकांश आदमी मन ना रील बनाथे। हाँ, बनाथे, बनाथे। बनाथे ना? हमन का करबो, सब झी ला कबो, तुमन ला पिक्चर में राखबो कबो, अब बुला लेबो। हो गे वा? अब 5-5 हजार, 10-10 हजार देबो कबो, त लास्ट में मुँह कर जाबो, नहीं देन। नहीं समझा? पिया खवा के, अरे भाई, तोरे तो पिक्चर हे काय, तहूँ तो बड़े पर्दा में आबे काय, ओतका म भुला गिन ओमन। पूरा गुमराह कर देबो। बिल्कुल। त एक आदमी भी अगर 20-20 आदमी लेके आही, ओकर कका बाबा मन देखबेच करही, पिक्चर नहीं देखही का? हैं? घर के पिक्चर लइका आहे का? तब मूवी हो गया सुपर हिट। ठीक है? हाँ, ठीक। तुम्हारा तीन बना दे, आराम से बना दे, ठीक है? बस मालिक। हाँ, चलो। हाँ, वीडियो वीडियो शूट तो होत रही, त खाना पीना का व्यवस्था है हो? ए, पूरा व्यवस्था है ना खाना वाना के। बिरयानी मंगाए हन। बिरयानी? दादा, ले तो कतका ख्याल रखथे हमन के। बिरयानी खाबो, जल्दी जा, हाथ उत धो के आबे। हाँ, तुमन बर नी हो, मोर बर बिरयानी ऑर्डर है। तुमन तो बगल घर में छट्ठी होथे ना, जावा, ए दे ला लेके जइहा। हाँ, दू चार झन चिन डारही ना, त खाए पीए में पूछबेच करही। अब जाके, "नहीं, हम लोग का पेट भरा है," ओसन झन कहिहा, पूछते साथ बैठ जा, दबा खा वहाँ, जावा। कैसे? नहीं आथे मोर बिरयानी अभी ला? लावा, लावा, जल्दी लावा। चाय लगा। अब सुना ना? हाँ। तुमन के सबके सूते के व्यवस्था है, हीरोइन संग तुमन ग्रीन स्क्रीन में सूते जावा, स्टूडियो अंदर जावा। कैसे सारा लोग 1.5 करोड़ दे हम हैं।